शास्त्रे वास करेवाळ, चैतन्य आत्म्याक सेती पवन जोत जगायवाळ, साधु संतेन तारेवाळ, साधु संतेर सुखेर समृद्धी घडायवाळ, पापी दुश्मनेन मारेवाळ माता। हवे। सतेन तारेवाळ। वा, वा, वा। अशे प्रकारे ती तारे कृपा आधारे पर ई हमारो कार्य छ। छ, छ। तारे बिगर हाई कार्य सिद्धीन जाईनी। हवा। करन तोन हाक मारेचा गोर समाजेर माई श्री सेवालाल महाराजेन जन्मेन लाई। लाई, लाई। आणि हमार भजन समाळी। हवा। आणि भजन हमार गोर समाज गारोच। गारो, गारो। हाई तार कृपा छ या। हवा। करन तोन पेलो हाक मारे वसो बुद्धि द्यावाळो गणेशा। हवा। साधु संतवन के लागे, आत्मारूप गणेशु केलिया स्मरण, भजन ओपरचे वाळो महाराज। हा। बरोबर? वा, वा। आत्मारूप गणेशु केलिया स्मरण। हा। होय सकळ विद्येचे अधिकरण। तेची वंदू श्री चरण, श्री गुरुचे ते नमस्कारुनी आता। हा। कोणी काही? हा। करन ओ पवित्र परमात्मान हाक मारा, चालू विषय सुरुवात करा, सुरुवात। करे। हा। जय जय गणेश नाथा। हा। जय जय गणेश नाथा, तारे चरण मा मेलो तू माता। वंदन मारो पेलो तोन दे दा रे वरदान। गणुरंग आये दरे, तारो करो जो गुणगान। गणुरंग आये दरे, तारो करो रे गुणगान। हा, जय जय गणेश नाथा। हा, जय जय गणेश नाथा, तारे चरण मा मेलो तू माता। वंदन मारो पेलो तोन दे दा रे वरदान। हे तिन्ही तालेरो थिरे नायक, हात जोडन कवी माररेच हाक। हा, तिन्ही तालेरो थिरे नायक, हात जोडन कवी माररेच हाक। हाक बुदेनी मारी रतोन रकाडसे पर ध्यान। ए, ए भिया, हट। सारी विश्वेमा तोन पेलोच मान। तारे बिना जीवर कुण कीदोच निर्माण। हा, सारी विश्वेमा तोन पेलोच मान। तारे बिना जीव कुण कीदो निर्माण। तू सुख करता दीन दयाळा पेलो तोन मान। ध्याने म तारे छोरा वेगो दिवानो। जीव मळो तोन मळो रे पामणो। हा, ध्याने म तारे छोरा वेगो दिवानो, जीव मळो तोन पामणो। हात जोडन पगु पडन कवी कररेच तोन ध्यान। असे प्रकारे पवित्र परमात्मा, वा। तू सुख कर्ता, दुख हर्ता। वा, वा। तारे बिगर ई हमार चालेनी सत्ता। वा। हे परमात्मा, हा। तारे बिगर ई हम बोबडी बोलीती काई बोलेवाळ छा। हा रे। हमारे बोबडी वाणीती काई गायन करेवाळ छा। काई बोलेनी, वा। सारी विश्वेरो मालक छी। हा वा। विश्वेरो मालक चालक छी। छी, छी। करन तोन हाक मारेछा, का हाक मारेछा? वा, वा। एवढा मोठो खटाटोप कोनी काई? हसे तारे भरोसे पर। हैसे तारे भरोसे छ। हा, हा। आज सारी दन छ, छ। अन्नदान वेगो महाराज। वा, वा। आचे आचे कवी आपणेन भजन संभळायवाळ छ, सारत नामदान येवाळ छ। हा। वो हनुमंतरायारे जीवन चरित्रे गायन येवाळो छ। वा, वा। कोनी काई? हा। करन वो पवित्र परमात्मा, हा। हमेन आची बुद्धी द, वा रे। आचे विचार द, द रे द। आणि आचे विचारेती, हा। हाय हमार गाडी परली पार लंगा, परली पार लंगा। करन असे प्रकारे तो परमात्मान हाक माला आणि चालू भजने सुरुवात करा। एक भजन बोला आणि बाकीर मनक्याहून आपण आई हुई भजनेन चान्स दा, कोनी काई? वा, वा। करन ताई वन हाक मारा, हाक। मारी। हनुमान तारो करू छु ध्यान रे। हा। मारो बरसा दा तोने यारण रे। हनुमान तोन करू छु ध्यान रे। आई बरसा दा तोने यारण। हनुमान तोन करू छु ध्यान रे। आई बरसा दा तोने यारण। हे हनुमान करू छु ध्यान रे। हनुमान तोन करू छु ध्यान रो। आई बरसा दा तोने यारण। आजेरो प्रसाद छ, हाई प्रसाद तोन अर्पण करेछा। कोनी काई? हा, भजने ध्यान रखाड। हनुमान तोन करू छु ध्यान रे, हाई प्रसाद तोन अर्पण। कोनी काई प्रसाद बणायचा, तार नामेरो बालगोपाल खरायचा। करन तारो भजन येवाळो, तारो भजन ये। हनुमान तोन करू छु ध्यान रे। हनुमान तोन करू छु ध्यान रो। हे रामेरो दास बणो। हे सातेरो काम कीधो। आई चंद लागो चा ध्याने मारा ए। हनुमान तोन करू छु ध्यान रो। हे वाली सुग्रीव वे तेरे भाई। वा, वा। तेरो झंडा लगाए। माता सीता न चढ़ान लाए रे। हनुमान तोन करू छु ध्यान रो। हे कीधो समुद्र होता उडान। या शोभाने म उडी मारना। सीता माता रा चुदा लगायो रे। हनुमान तोन करू छु ध्यान। ओहो, असे प्रकारे ती हाई हमारो प्रसाद छ, हाई तोन अर्पण करेवाळ छा, आणि येन अर्पण करे सारू छा आवडा खट्याटोप किदे छ हमार मोटबापू हमार बंशी बाबा राठोड। हाव। कोनी काई आवडा खट्याटोप करन ताणी वो परमात्मारो हाई एक भंडारो किदो। आणि एरे माईती भगवंता कती जरे हमारो कमतरता विये तो ये गावणे आपण भरती करन देवाळ छ। एरे सारू कोनी काई हा, हमार नानक्या भाई संतोष बंशी राठोड, ये मारे भाई सामतू 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। वा, आणि अतरा बोलतो ह्यो, मारे कार्यक्रमेन आत पूर्ण विराम दूचू। हा। हा, आणि अब एरे बादे म हमार वामनजी महाराज, इंदुरो नंबर छ, वा। प्रत्येकेन 25 मिनिटेर वेळ दे माय, चालो। हा, हा। वेळ छ, आंगच आपण 11 वाजना केचा।